बल्दिशाखरी में पुलिस पारा गोठाने के गिरफ़्तार करशद जो निशानों बनाए छा है टंडो मोहम्मद ख़ान تھانے जी हद जे گوٹھ फोटू मलाह ते पुलिस चढ़ाई करे हिकु ॻोठाणे इर्शाद ملاح खे गिरफ़्तार करण जी कोशिशि दौरान मज़म्मत ते तशदु कयो वियो पौरे ते इर्शाद मल्लाह मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त आऊं पंहिंजे घर में वेठो हुअसि त ता तालका थाणे टंडो मोहम्मद ख़ान जो एस एच ओ सांई डिनो बुड़ो नौमी वसाण ऐं ॿिया चादरु ऐं चो दीवारी जो तक़द्दुस पामाल करे मुंहिंजे घर अंदरि घिरी मूं खे हथियारनि बट हणी सख़्तु तशदुदु करे बेहोश करे छॾियो हिन आजी सिंध आई जी हैदराबाद एस एस पी टो मोहम्मद खान समेत वसवार का मुतालबो किया है बिलाजवाज़ मुझे घर में दाखिल मुँह से हमलो कर एस एच ओ और बन खिलाफ़ कानूनी कार्रवाई कर इंसाफ फ्राम किया